जी नाज़रीन, हाज़िर आहियूं नेशनल ऑनलाइन न्यूज़ सां नौशर फिरोज़ खान ज़मीर सिंध लुट जी रिपोर्ट ॾींदा त नौशर फिरोज़ जे ॻोठ तालिब सोलंगी में क़ाइम मदरसे अल क़ुरान में दीनी तालीम वठंदड़ शागिर्द रिज़वान सोलंगी खे मदरसे जे मौलवी अब्दुल हलीम अब्बासी सख़्त सज़ा ॾेई तशदद जो निशानो बणायो आहे। तालिब जे रड़ियुनि ते पाड़ेसरनि ऐं ॿियनि शागिर्दनि विच में पई नीगर खे छॾाए वरितो ऐं नौशर फिरोज़ थाणे ते एडीएनसी बि दाख़िल कराए छॾी आहे, पर हिन वक़्त ताईं पुलिस तालिब ते वहशियाणो तशदद कंदड़ मौलवीअ खे गिरफ़्तार न आहे करे सघी। तशदद जो निशानो बणियल तालिब रिज़वान सोलंगी जो चवणु हो त आउं क़ुरान पाक जी तालीम हासिल कंदो आहियां। मौलवी बिला जवाज़ मूंखे तशदद जो निशानो बणायो। हुन पुलिस जे आला अख़्तियारनि खे अपील कई त मौलवी खे गिरफ़्तार करे सख़्त सज़ा ॾिनी वञे। मुझे मथां तशदद कयो अथई, मन विड़ियो आहे। वरी सुबुह ते मूंखे सज़ा ॾिनई। साईं जो मुंहिंजो नालो अब्दुल हलीम अब्बासी आहे, ॿिए जो अब्दुल वाजिद सोलंगी। NC राति दाख़िल कराई आहे, हुनखे कुझु बि न थियो आहे। हुनखे फौरी तौर ते गिरफ़्तार कयो वञे।